रंगी फेन बना लेब। ए बेचारी। हाँ ये स्वामी जी, हमर रास्ता के तू क्लियर कह दो, हम गोरखपुर नगर के चल जाब। अहाँ नहीं रहबै? कथी लेते रहबै? भागिए जेबै? हाँ बेचारी। ठीक छै, अबरी चलि जाउ। अत भागले हे ये बाबू सब भागले चार बही। हे ये श्रोता ये समाज बाबा। हे ये जय जय गोरखपुरा से नगर। बड़की मागे गे दादी, दादा हाक दै छौ। हैया। देखली, हम कहे रहिए ने, कोनो न कोनो बहाना जरूर करते। ई कथी भए गेलै गे? ई करसरी लागि गेलै। एक हमरा कहियो कथी छियै? कथी छियै? ई भेलो माल ट्रेन। माल ट्रेन? आगे। आगे ननकी, की छियै माल ट्रेन? माल ट्रेन नहि छियै। तब? मालगाड़ी छियै। मालगाड़ी? हाँ। ओकरे कहै छै माल ट्रेन। ओ ओकरे कहै छै। यही ने माल ट्रेन होइ छै। ठीके एगे छै। एगे बड़की महल सुनिन कहै छियो, जेना न ट्रेन में घुसैयो वाला होइ छै, बैठैयो वाला होइ छै, चढ़ैयो वाला होइ छै, ताहिमे घुसो वाला छै, चढ़ैयो वाला छै, तऽ कहीं छोटकी करतौ। गे ननकी। हाँ। हमरा चढ़ के देखा देखियौ, घुसि के देखा देखियौ। ना चढ़ के देखने छियौ। हाँ। ए आ तऽ हेगे ई तबरी चढ़ल ने आ घुस के कहीं देखेतौ। घुसियो के जाइ छी गे? नहि गे। आ। एहि ट्रेन के चाल खराब छै। ट्रेन के चाल खराब रहै छै? लोथार फेंके लाग छै। छोड़ा ने दही, केना छुटतै गे? हे गे। एगे। ओना नहि तो। ए, घुस के देखना पहले। ए गे, एकरा कही कि तू जे जे कहबो वएह करबो। कनिया। हाँ सासू माँ। आइ के दिन से आइ सब हम कहै छियै, तू जे जे कहबह हे दुल्हिन, सएह सएह हम करबै। सासू माँ। कनिया, एकरे कहै छै तिरिया चित्तर। लागे तऽ छै, मोर जाने नहि छी। बाप रे, हम एते बूढ़ पुरान भए गेलियै, आइ तक नहि ई सब राम कहानी जानलियै आ तू एते एते ई राम कहानी के जानि गेलहक। सासू माँ। छोड़ि दहो ओहि जोगी महात्मा के सब। एगो जोर करम बचि गेलियै यौ। हमरा? तब हमरा। ई कोन करम बचि गेलै या कनिया? सासू माँ, सात पट्टी कपड़ा जोगी के मुख में बांधबै यौ आ सात पट्टी कपड़ा सासू माँ अहाँ के भेटवा में बांधब। हमरा? तब हमरा। सासू माँ जब अहाँ के सुखल भेटवा से जोगी के मुख में दूध चलि जेतै यौ, तब तऽ मानबै ने हमर बेटा छियै। आगे में आगे में जब हमर पति ससुआ वही जोगी महात्मा के मुख में चल जेतै, हाँ, तो हमरे ने बेटा छियै। ठीक छै सासू माँ, तैयार भए जाउ। ठीके छै, हम तैयार छियै। आबू हत्या बैठू। की करबै बैठबै? हाँ। कहै छै एने बैठे ले, बैठे छियै तऽ हाथ पकड़ के उठा दै छै। एना किया करै छै? सासू माँ, पीछा में देखियौ ठाकुर जी के चट्टी लागल छै यौ, छै ने? ठीके कहलक कनिया, तब कने बैठबै? एते आबू, बैठू। हे यो जोगी जी। हाँ बेचारी। एगो काम करबा। आब कोन काम बच गेलो ये? बात मानबै तब कहम यौ। आब हम तोहर एको गो बात माने वाला नहीं छियो। एकेटा। कहलियो ने एको गो ने। तब तऽ संग साथ छोड़ देबा हो, आ नहीं तऽ बस। से कोन बात छिए? जोगी जी, एक बेरी स्थान के ग्रहण करियो कियो। एहि बगल आबू ने। एते बैठे से की हेतै? सासू माँ के प्रमाण देने छै यौ। हे हे बेचारी। हाँ। तोरा जे जे मन में करे छ तू से करबह। आँय? नहीं नहीं करबै, एके बेर करबै तकर बाद ना। बेचारी। हाँ। एहे जे मन तोरा मन में छ उ तोहर कहियो पूरा है वाला नहीं छै। ठीके छै, कहै छियै प्रयास कए के देखै छियै। बेचारी। हाँ। ओना हम थोड़ी बैस जेबै ओते। तब कर इच्छा रहे। जब तोहर मन के मनसा पूरा नहीं हेतै, ये भरल सभा में के दंड भरतै? हम भोगै के लिए तैयार छियै। ठीक छै बेचारी।